धरती माँ उछालवा दे। काशी नगर में ब्राह्मण ढलो के बल राजा ने कहो कि भाई तू दान कर। तो ये कई बातें ॾसी, पछे आपरो कुटुंब ॾसियो, पछे आपरी मिसाल घर वाली ॾसी, छोकिरो कहने तो हमारे धर्म भाई हैं, भवरी बहन माता है, हिन तूं दान कर। तॾहिं दान करते करते नेठि कहंदा की करियो? मिना अॾाई पंहिंजा धरती ते तूं आसण करे रसोई जी मां। तॾहिं ए त नवखंड धरती है, ये अॾाई पंहिंजा मंगे थो महाराज। त पकी वई, महाराज आसन करो। विश्वामित्र इहो सम्झायो तो विश्वामित्र कया तूं धरती दान मथे करे। उहो त सम्झायो, उहो सम्झो कोन्हे, सम्झो कोन्हे। ऐं धरती जो दान करण सां इहे ॿ पंहिंजा करी, टीजो पंहिंजो अढाई पंहिंजा पूरी ठही कोन्हे। तॾहिं कहे हे कंहिंजो क्या में तोखे मां शरीर में भर, त शरीर में पग ॾे पया लॻो, उथ पग लुहण लॻो। रेशम रुमाल ले उहे जा ओळखण ओळखण। हे महाराजा, हे अभी हिते ज रहो। हे महाराज किनको जाए पछे की करियो? तो भगवान गति करण 12 में दादा पूनम से अहिड़ी आप जो हिन रखड़ी पूनम था कयां। तॾहिं श्री को पति तो उत बैठो है बल राजा कने हूँ तॾहिं उहे जा रखड़ी ले बि जाए बल राजा ना धर्म भाई करो यार छॾ हूँ है मां पति है ॿियनि खे ॾह तेड़े जा। तॾहिं अॼु जो भाई त रखड़ी था तो इहे कम करिया वचन ॾे। हा वचन ले पछे इहे न करियो। भाई धर्मरो धर्मरो भाई करे पुछियो। जॾहिं उहे की करियो त धर्मरो भाई था करियो, पर मैं वचन हो धर्मरो भाई कोन्हे चवनि मैं वटि रहा हूँ रिक्शा बीजो कहिड़ी करां। तॾहिं उहो बैठो हमें खे हूँ करां की हूँ त वचन ॾेई बैठो हमें। पछे समुंद्र महीना गुल तूं पैदा करिया, गुल में लक्ष्मी पैदा करिया। पछे लक्ष्मी आई है, लक्ष्मी आए न डोरो लेन राजा बली रे कहंदे हूँ ते न धर्म भाई करा, मां भाई कोन्हे ते न हूँ भाई थी करा। तॾहिं उहे कहंदे उहो सम्झे ई कोन्हे, उहे भुल तॾहिं कहंदे भाई हा बस हे उहे ॾे रखणी अपनी ॿधी है, उहे उहे ॾे ॿधी है। उहे की करियो तो हमें बैठी है, कुछ टाइम गुज़रण खां पछे कहंदी हमें मां जो हे कम है। तो राजा बली कयो भाई तो वचन ले के ए मां पति हमें थी जा था भाई ॿिन्ही ई बातिया मूं वचन में काबू थियो। तॾहिं पछे आया है, अॼु चौमासो पूरो थियो है, ए चौमासे रो ए आयो ॿाहिरि ॿाहिरि निकिरियो आहे। शिव गयो अॼु पयालो, शिव महाराज गयो पयालो, शिव अॼु गयो पयालो। ए इहे आप कराए कोन्हे मटी छणेरो ठाहियो निमसारो को कराने निमसार करे तो अॼु हरेक आप हिंदू वांगुरु मांगड़नि ते हरेक हिंदू रहे हरेक रहे बलो ते राजा बली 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 राजा बली था कही। पहलाज भगत रो पोटो है, पोतरो पोतरो पहलाज भगत रो पोटो। हिन बालक जो नालो चे हिन 6 महीना लागीठो ओम नमो जो जाप पढ़ियो है, इन ते हिन जो नालो थियो है ध्रुव भगत। इस ध्रुव भगत जा सदा ध्रुव बीठो है ना की जगह फिर बीठो है ना। हरि हाँ ए तो बाबा ये धर्म वॾो आहे जेको जेको यार समझे ओळखे ओळखे जो है बल राजा। हाँ राजा बली राजा असल असल नालो की बल राजा असल बालक रो कंहिं नालो ॿुधायो। तॾहिं उहा कयो की नालो हिन 6 महीना लागीठो ओम नमो जो जाप पढ़ियो आहे न, इन करे हिन जो नालो बड़ राजा राजा बड़ राजा थियो, बली बड़ राजा थियो। जाए करणे करे दे दे करणे ते ना बदला निन्ना नु जग के हिन आप में का जग केड़ो है, निन्ना नु जग करया था अजे वैष्णो भगवान सिंहासन भीचे ने भीचे ने थर निन्ना नु जग करे था अजे तॾहिं अॼु कहीं के जग केड़ो। اڄ به نارد مني جيڪو آهي نه وشوامتر نارد مني جيڪو براهمڻ روپ ڪري آيو ٿو جيڪو جائي هي شري ڪرشن ڪيو شري ڪرشن ڪيو ڪي اي تو همي مان سنگهاسڻ ڀيچي ڪو ٿو تون اي ۾ ڪو نه ڪو اپاء ڪر ڀنگ گهت ڪيا ته اي ڀنگ هون ڪو گهتي سگهو هون ٿورو لڙڏو ڏيئيس جگ ڪو ٿئي اهو پورو جگ پورو نٿو ٿئي ته پڇي جگ ڪونهي ٿيو نه ڪرمون جهليو ٿو نه آپرو اشٽ جهليو ٿو نه پونم ري ديگ اتار ٿو ته اهو رو ننانو جگ ٿئي ٿا پورا جگ ڪرڻ ڏني ڏي ڪونهي نه مي سنڀاليا ويا نه ڪوئي ڪم نٿو ڪرڻ ڏي ڪرڻ ڏني ڏي ڪونهي نه اهو آپرو اشٽ پورو جهليو ٿو اشٽ جهليو ٿو ڪوئي ڪرڻ ڏني ڏي نه ست يا ست مت ڇوڙيئي ست ڇوڙي ست جائي ست ڪي ٻاڌي لڇمي رام جي رام جي رام.